एक नजर देखे म कहिथस, अउ सारी जिंदगी के सपना संजो डाले म कहिथस। हाँ। अइसे नहीं हो सके पगला, अइसे नहीं हो सके गा। त तोर व्हाट्सएप नंबर दे ना। आई, त ते व्हाट्सएप नंबर ला का करबे त गा? वो, दुनों झन चीटिंग करबो। त कहीं नहीं लागे, कइसे गोठियाबे ते? त तो फिटिंग होही वो। आई, त ते काला देख के गोठियात होबे कथों गा? तोला। मोला? हाँ। त अतिक सजे धजे हों, त तोला नहीं दिखत हे का होही गा? त सजे धजे त तो खाटी जहर लगत हस। आई, त तोला मोर मांग बर सिंदूर, अउ ए हाथ बर चूड़ी, अउ ए गला के मंगलसूत्र, यहू नहीं दिखे गा? मने? मने, मोर बिहाव हो गे गा, बिहाव हो गे। हाँ? त गा, अउ दू झन लइका घलो हे। हे भगवान, मोला बचा दे मालिक, मैं पीला वाले में झपात रहे। चल काला देख के गोठिया पटपटाहा नहीं तो। ए शांति। आई काहे जी? बने रहिस रे ठगा। ज्यादा मत गोठिया। मैं हा खेत डहा गे रहेंव ना। हाँ। फोन आ रहिस हे। ए काकर फोन आ रहिस हे? ये हा संस्था से आ रहिस हे, रायपुर से आ रहिस हे शांति। आई। मोला रायपुर जाना हे। आई तो रायपुर जाबे? रायपुर जाना हे शांति। त कब जाबे? अभी जाहूँ मोला। अइसे ना? का हे मोर फाइल वाइल कपड़ा लत्ता मन ला सब पैक कर। हाँ जी, चंदा। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। जा, अलमारी ले तोर बाबूजी के तीन चार जोड़ी कपड़ा ला जोर देबे, अउ पीला अउ नीला कलर के फाइल हे ना, वहू ला जोर के ला लेबे चंदा। बाबूजी। हाँ नोनी। ये बैग में सब चीज जोरा गे हवे बाबूजी। ले ठीक हे बेटा। सुनत हस सियान? हाँ। ते जाए बर तो जावत हस या, आय, ये दे धान पान ला लुआ डरेन, भाड़ा बीड़ा बांचे बांधे के, एक आध कोनो पैसा कौड़ी ला देते, ते कहीं नहीं ते मैं हा बनिहार भरोसा भारा ल बंधवा लेतेंव सियान। जे चीज ला मैं बोलना चाहत रहेंव शांति, आज वो चीज ला ते बोलत हस। वास्तव में ये घर बर तोर अइसने ढंग के सोच विचार ह बने रहा शांति। हाँ जी। ये 50,000 तोला पैसा ल देत हों। हाँ। जो धान बचे हे ओला मिंजाई करबे, बनिहार मन ला देखबे। हाँ जी। आज ये लोग लइका के, आज घर द्वार के सब ला तोला हियाव करना हे शांति। हाँ जी। ले ठीक। चंदा। हाँ माँ। जा बेटी अलमारी में रख दिया अउ ताला लगा देबे बेटी। हाँ माँ। सुनत हस सियान? हाँ शांति। ते जाए बर तो जात हस या, लेकिन ते पहुंचते भार फोन ला लगा देबे चंदा के बाबू। बिल्कुल, मैं हा पहुंचे के बाद में फोन ला लगाहूं शांति। काहे घर के आदमी मन एकदम टुकुर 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 चिंता ह लगे रथे या। सही बात हे शांति, गाड़ी मोटर के भीड़ भाड़ के वजह से ते बोलत हस। हाँ। ले ठीक हे, मैं जात हूँ। ले पाँव परत। खुशी रह शांति। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह चंदा। बाबूजी। हाँ जोरी। पाँव परत हन बाबूजी। खुशी रह बेटा। हाँ, कइसे नहीं पड़हूँ, पैसा दे, बने चाटे सरीक पड़हूँ। तोर आँखी के इलाज ला घला करहूँ बेटा, समय आन दे, ओकर हिसाब से जरूर आँखी के इलाज करहूँ। ले जात हूँ शांति। आई जात हस सियान। हाँ। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय बगीरा। वाह रे, मोला बगीरा कहाथे ते का तबाकी अस रे। ओला हाड़ा वाड़ा नी मिले ना, ते धुर्रा माटी ल चुचरबे। मैं तबाकी नो हों, मैं शेर खान हों। हाँ, तोर सकल से पता चलत हे रे। तो ढेंटू ल दबाहूँ चश्मुद्दीन। आई माँ। आई का होगे बेटी? हमन नहाए बर जातेन का माँ? नहाए बर जाहूँ कहात हस चंदा? हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। जा, अलमारी ले शैम्पू साबुन निकाल लेबे चंदा। हाँ। अउ साथ में अंजोरी ला घला ले जा बेटी। साथ में नहा के आ जाहू चंदा। हाँ माँ। हाँ ले ठीक हे बेटी। ए दिया, कथे ना, जे घर में सियान रथे, ओ घर के ध्यान कथे। सियान चल दिस ना, ते घर एकदम सुन्ना सुन्ना लगथे या। आ ये भोरनाटी, आ ये भोरनाटी। ओए! आ या तो भाई। का दीदी? ये दे गा। हाँ? तोर भाटो चल दिस रायपुर गा। हाँ, चल दिस, चल दिस, चल दिस। तोर भांची भांचा चल दिस नहाए ला। वो मन जात हे। अब बात गिनती हो मेरी। अब कइसे करबो? नहीं, दुए झन बांचेन त का बूता करबो कथों। आई आना त, ते कहाँ भागत हवस गा? त बोट ले देखबे त नहीं भागों। आ ये दे भाई, पीला कथे ना, जे घर के सियान ओ घर के ध्यान कथे भाई। हाँ। अब ये दे अकेली नारी परानी में काला कर डरहूँ। खेत खार देखहूँ, ते घर बार लोग लइका बोहाही। अउ घर बार लोग लइका देखहूँ, त खेत खार बोहाही। अउ मैं कोई खेत खार ला देखहूँ, हाँ। लोग लइका ला देखहूँ, घर ला देखहूँ। हाँ भाई। ते बोहाबे। हाँ। नहीं, मैं कते डहर देखहूँ कथों। त त तो तोर मुंह म आगी लग गे हे कथों, त तो मोर दिमाग खराब होथे। आगी लगतिस त मोर मुंह नइ जरतिस। पटर पटर बर कहाथों रे। ये दे भाई, हाँ। ते खेत खार ला संभालतेस, घर बार लोग लइका ल मैं संभालतेंव कहिके कहाथों भोन्नाटी। त खेत डाहन का हे तब? अई का हे कहिके कहाथस? हाँ। दू ठा डोली लुआ गे भाई, ओमे चना ला बोर डरे हन गा। जाबे अउ पानी ला चालू कर देबे भोन्नाटी। अइसे? हाँ गा। दीदी वो? हाँ। तुंहर गाँव रेहेंव मैं। हाँ। मोला खाय ल दे रहे बने। हाँ भाई। एक कौरा खा रहेंव। हाँ गा। उही टोपिया मोर भांटो। हाँ। लौठी ल खुसेर दिस। अई। जल्दी खाना बना के ला ले। ले भाई, मैं तोर बर ताते तात गरमे गरम भात रांध के लानहूँ। हाँ। दोनों भाई बहिनी मेर में बैठ के खाना ला खा लेबो गा। दीदी। हाँ। अगर तोला कोई नइ उसारही खाना लाय बर। हाँ। ए, तोर ननद ला भेजबे खाना धरा। वाह, वो तो अपन भैया साथ चल दिस अपन ससुरार गा। हाँ? सारी। साले अभी अभी शुरू हो रहिस गा मोर। अई काले कइसे बड़बड़ात हस गा? हाँ? कहाँ शुरू हो रहिस हे कथों रे? नहीं, वो रामलीला। अई, लीला, कहाँ? लीला खेलत रहे, लीला। अई, लीला खेलत रहे। हाँ। त ले भाई खेत जा, मैं तोर बर खाना बना के ला देथों। अइसे? हाँ गा। ले ठीक हे, मैं दीदी जाथों खेत डाहन ना। हाँ। ले ठीक हे वो। ले देखे मोर बिलई दीदी काम ला, जा भाई चना बोरे, खेत डाहर ला राखबे, त एकर मैं बेंदरा रखवार हों गा। नहीं, नहीं, अरे एक कौरा मोर मुर्रा खा रहेंव, ये टोपिया भांटो साले लौठी खुसेर दिस मुंह में। 2 दिन होगे गा, एक कौरा मुर्रा खा के हंव। अइसे लगथे जानो मानो मैं नवरात्रि उपास हंव। आठक दिन होही त मैं तो पट ले मर जाहूं गा। एक ठन बिस्कुट दे रिहिस, एक ठन। वहू ल चिचुट्टी बिलई खा दिस ठेमनिया। नहीं, ये तो एकर पाट के भाई हो, सग भाई, ते मोला खड़ाथे। हाँ, मोला दुख देथे, त एकर मैं आरती उतारहूं। नहीं, एकर से अच्छा I am भुन्नाटे। जान दे एकर घर में, अउ एकर पूरा परिवार ला खोख खोख भूंजन दे। जान दे मोला, जा। हाँ। दीदी वो, एक बार दू बार में तोय कहने वाला नहीं हे। ये रापा मुंह के। का रे डोकरा कुदारी मुंह के? का रे? काबर अब्बड़ चिल्लात हवे दई? ये बता। हाँ। तुम्हर घर के बजे भात साग चुरथे? वाह, हमर घर लइका घर हे ना भोनाटी, हाँ। हमर घर 7 बजे खाना चुर जाथे गा। बिहने के 7 बजे? अई ता गा। कम से कम अभी 3, 3:30 होत होही। तब मैं आहूं तेकरे सेती नी चुरे हो। वाह, वो दे तोर खाना जोराय के जोराय, जोराय के जोराय, जोराय के जोराय मारे भुन्नाटी। ये दे तोर भांची भांचा मन नहाय ल गे हे गा। हाँ। अति जले नी आहे भुन्नाटी। अब मैं का सोचत हों दई, अति तोर भांची भांचा हा मार तेल फूल लगा के खवा पिया के स्कूल भेज देतेंव अइसे कहिके सोचत रहेंव भुन्नाटी। लेकिन तोर भांची भांचा मन नहाय ल गे हे, अति जल नहा के घर में नहीं आहे गा। दीदी, अई काए रे? 2025 आ जाही, फेर लइका मन नहा के नी आय हो। अई कइसे गा? कइसे? हाँ। ओ तो तरिया म रमायन होत हे वो। कते वो तरिया म रमायन करवाही? गाँव के दू-दू दिन के त हमर गाँव में मड़ई करवाथे, ये दे नाचा ल करवाथे, त कते वो रमायन ल करही रे? वाह! एक गाँव हो खुदे दू पार्टी हे। अई कइसे गा? हवे नहीं दू पार्टी। मारहूं टेम्पा म नहीं कबे। तोर आदत देख के, हाँ, ते सियान खुद सही रहते ते काबर होती अइसे। एक गांव दू पार्टी हे। अई? त एक पार्टी के मन मड़ई अउ नाचा ल जोखी। हाँ। त दूसरा पार्टी के मन का गोरसी तापही? आई। ओमन रामायण ला जोंकही। हाँ। अउ उही रामायण वाले मन नइ आय नहीं। हाँ। तुम्हरे घर लइका मन तो टीका बतात हे वो। ये सही। हमर घर चंदा अंजोरी ला कहत हस गा। हाँ। तोर भाटो के मुँह ले सुने रहेंव भोरनाटी। कैसे? हमर घर चंदा अंजोरी मन एक नंबर के टीका तारे गा। एक नंबर टीका बताथे वो। हव गा। महूँ तरिया पार में सुनेंव। आई। हाँ। हमर घर चंदा अंजोरी मन के लगा। हाँ। आई। अंजोरी के पहली नंबर लगिस। आई, हव का कहत रहिस भाई? ओ कैसे के टीका बताय बताओं? हाँ। आए भैया, आए बबा, मोर मौसी दाई हा। हव गा। चंडाली ठेमली कथय का? खाय मांगथों, खाय नइ दे काय। एक ठन आय लेड़गा मुख ममा, ओला बने सीता सीता हमला पासियल देथे काय। उई, उई, अंधरा अंजोरी हा। आई। हाँ। तान वो पानी पिसाब जाय नहीं, वो कोई लेगे। हाँ। हाँ, तान चंदा टीका बताय। आयो का कहय गा? वो का कहय बताओं? हाँ। आए दीदी, आए दाई, मोर मौसी दाई, बिलई गतर के चंडालिन कथय। साबुन मांगेंव, नानचुन मोला साबुन नइ दिस काय। ते काबर साबुन नइ देव? आई। ते काबर साबुन नइ दे? तोर करा नइ रिहिस मोला बोलते मोला, मैं 20 रुपया साबुन ले दे रहितेंव। या, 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 या। आए, ले देखेस मोर भाई ला या। आए, आज तक होगे बहिनी, मोर लोग लइका मन मोला माँ सिवाय बात नइ करे। अब ये लइका मोला का कहे टूरा हा? आए, वाह रे अंजोरी। आए, मोर लइका अंजोरी कहत लागे, आए, ते मोर लइका के बारे में मोला भड़कात हा, आए, मोर दीदी भाटो बने बने खावत हे, बने बने पियत हे, बने बने रहत हे, अइसे कहिके तोर आँखी बर ले पानी निकलत हे रे। हाँ, मोर आँखी बर ले पानी निकलत हे। अरे पागल हो, ठंडा बात हे त नाक बर ले निकलथे, अलग बात हे वो ह। लगा। हाँ रे, ते के बर कहत हस भुरनाटी, लेकिन तोर बात ऊपर विश्वास नइ हे। काबर कि मोर चंदा अंजोरी लाखों में 16 आना हे भाई। मैं जानथों, मोर लइका मन उठत मा, सुतत मा, माँ, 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 खात मा, पियत मा, माँ, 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 माँ करत रथे। वो लइका मन मोर बर चारी गोठई। ते के बर कहत हस रे दोबला, तोर बात ऊपर मोर विश्वास होबे नइ करे। हाँ, मत बतिया, मत बतिया, लेकिन महूँ तोर पाँच के भाई हों, ये बात ला सुने हों, तब तोला बतात हों मैं। अरे, ते के बर कहत हस, लेकिन तोर बात ऊपर विश्वास नइ हे। काबर कि मोर बेटी बेटा मोर चंदा अंजोरी रे, हैं? मोर लइका मन आज तक होगे मोर बिना खाना नइ खाय, वो लइका मन मोर बर चारी गोठई। ते के बर कहत हस भुरनाटी, लेकिन तोर बात ऊपर विश्वास नइ हे। काबर कि मैं जानथों, फंदहा किसम के ते आदमी। हाँ, मैं फंदहा हूँ। आज मोला पता चलिस गा, एक ठन अउ नाम हे मोर फंदहा। कते नाम से आधार कार्ड बनाहूँ गा? फंदहा? हाँ, बने बतात हस। मतलब तहूँ एक ग्रेड के आदमी हस। दीदी, ये बात ल ते भले मानबे चाहे मत मानस, लेकिन ये बात ल मैं सुने हों अउ सुनते बार तोला नइ बतात हों, कम से कम 15-20 बार ले गुने हों, तब तोला बतात हों। अइसे का बात हे गुने ते, मैं बड़ा गुने हों, गुने हों, गुने हों, गुने हों कहत हस? हाँ, ये मोर लइका, मोर लइका कहि कहत हस ते दूसरा के लइका ला, लेकिन वो लइका मन तोर नाम में चारी गोठियाथे। अरे, ते के बर कहत हस, लेकिन मोर चंदा अंजोरी के बारे में त लक्षण मत लगा। काबर कि मैं का होगे भाई, मैं जनम ल नइ दे हों, लेकिन मोर लोग लइका के आदत व्यवहार ला जानथों कि मोर लइका के आदत व्यवहार। भले नइ बतिया, मत बतिया, भले तोर घर में मोला एक घुटका पानी घला मत दे, लेकिन तोर मैं जिंदगी में रहूं दीदी। आज वो लइका मन, मोर लइका, मोर लइका कहि कहत हस, लेकिन वो लइका मन तोर नाम में चारी गोठियाथे। अरे, समय पड़ही तोला घर ले निकाला कर दिही मन ह, लेकिन तोर कोख में मोर कोई सग भांची भांचा अगर आगे, ऊपर वाले चिन्ह दिस तब मोर सग भांची भांचा के हाथ में का आही? कटोरा। दर दर के ठोकर खाही, भीख मांगही, मोर चोला बने खाही दीदी। आई, मैं तो अतिक के बात ला सोचे नइ रहेंव भुरनाटी। मैं सोचे हूँ दीदी, मैं। हाँ। आई, तब कइसे करबो गा? त यहू ल मैं ही बताऊं? आई, एक झन भाई के एक झन बहिनी दई, तें नइ बताबे दिमाग त मोला कोन बताही भुरनाटी? मैं बताहूं दीदी, मैं। हाँ। हाँ गा। मैं तोर जिंदगी बनाहूं दीदी। हाँ भाई। मैं तोर भविष्य बना देहूं। हाँ गा। कल चल के तोर पाँव में कांटा गड़ही दीदी। हाँ भाई। मैं दांत में चाब के निकाल देहूं। ले देखेस वो, मोर भाई मोर बर अतिक पन सोचत हे। हाँ? भाई हों ना ते। अउ बहिनी हों ना ते। नहीं, मैं नहीं मार सकों, जगह नहीं हे मारे बर। आई, तब कइसे करबो गा? दीदी, हाँ? ये बात सही बात हे। आज ये लइका मन ये घर के बिगाड़ खुदे चाहत हे, तोर बेइज्जती गोठियात हे वो। लेकिन मैं जानथों दीदी, घाम में लइका तें छइहां म लाथस, भले तें पसिया ल पी के लइका ला शीतल खवाथस, लेकिन ये लइका मन तोर नाम में चारी गोठियात हे। तब कइसे करबो गा? ये बता। हाँ। भांटो रायपुर गिस। हाँ। के पइसा छोड़ के गिस? 50,000 रुपया तो देहे गा। अउ वो पइसा कहाँ हे? अलमारी में। त लइका मन ला साबुन काबर नहीं दे होबे हो? त चंदा तो खुदे अलमारी ले शैम्पू साबुन निकाल के नहाय ल गे हे रे। कते अलमारी ले? एके ठन तो अलमारी हवे का गा। अउ बीच में पइसा हवे? हाँ रे, बीच में पइसा हे भुनाटी। बात बन गे दीदी। कइसे गा? वो पइसा ल तें मोर हाथ में दे। हाँ। अभी मैं तोला दिमाग बताथों। हाँ। पइसा ला तोर हाथ में देहूं। हाँ। आए, पी खा के तें भट्ठी में जाके पी खा के ना। तोर भांटो मोला नंगत छाड़ही। वाह, मैं नहीं पियों वो। अरे। मैं तो राधा स्वामी में चल देहूं। कोन ला ठगत हवस? जाना मानो जानत नहीं हे तइसे। कोई कुकुर ह गंगा नहाय ला चल दिही, त पतरी ल कोन चाटही रे जुटहा? त इतना पागल समझे तें मोला पतरी चटइया? अरे, तें के बर कथस लेकिन, मैं जानथों, कुकुर के पूछी टेड़गा रहिथे। त वो कुकुर के पूछी ला पाइप में नहीं कोचक देतेंव गा? दीदी, हाँ? ये बात ला तें कहाथस, लेकिन वो पिए खाओं नहीं पइसा के। ता? वो पइसा धरहूं, सीधा जाहूं बैंक। हाँ? तोर नाम में खाता खोलाहूं दीदी। आई? वो पइसा तोर खाता में जमा रखहूं। हाँ? जे दिन तोर गोड़ हाथ खंग जाही, कमा नहीं सकबे। हाँ? अरे, वही पइसा निकाल निकाल के जिनगी करबे। हाँ, तब मैं कइसे पतियाहूं? मैं तोला रसीद लान के देखाहूं। आई, ले भाई करे ना मैं पइसा ला, ले। ये दे गा, लटपट के मोर काम जमिस गा। इला कथे गा, अपना काम बनता। नहीं, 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 वइसे नहीं कहाय। अपना काम बनता, कुछ भी करे जनता। बकथो रे पागल हो। ये भुनाटी। ओए। ये दे भाई पइसा। हाँ, ये दे भाई पइसा। अउ ये गांव मन देखही ते मन का कही, अपन भाई पइसा दिस कही। आई। लुका देना। बोलो बूढ़ा देव की। सामाजिक मीटिंग होत हे, बूढ़ा देव की करत हे। नहीं त लुका के पइसा मैं भीतरी में भरत हों, त तें का मछरी फांदा टेकात हस? त तिही त लुका के दे केहेस का रे? त लुका के मैं भरे हों, दीदी। हाँ। ये पइसा मोर थैली में हे। आई। लइका मन नहा कही, हाँ। एके बात पूछना दीदी। आई, का बात ला गा? तें साबुन ला निकाले निकाले चंदा। हाँ। तोर ददा 50,000 दे रहिस हे। हाँ। तेला काबर निकाले कबे? आई। वो पइसा मोर थैली में हे, काला बताही? हाँ गा। मार मार के घर ले निकालबे। हाँ भाई। कल चल के घर में अउ ए गांव में शांति, शांति ना पाबे। ये दई। हाँ? मोला एतिक पर दिमाग के बात ला बता हस भुनाटी। हाँ दीदी। मैं तो मोर लइका, मोर लइका, हाय मोर चंदा अंजोरी, हाय मोर चंदा अंजोरी कहिके कहा। सब बेकार हे। ये लइका मन तो मोरे बर गड्ढा खनत हे गा। हाँ। हाँ, तो देव चंदा अंजोरी लो, जे मोर मुसरेट के नि गरिया देव, ते मोर नाम घला भाई नहीं रे। दीदी। हाँ। दू झन लइका ल बोजना हे। हाँ। अउ कोई गड्ढा कम पड़ही त? आई। मोला मिस कॉल देबे। हाँ गा। मैं गैंती रापा धरहूँ अउ गड्ढा कोड़ देहूँ। हाँ भाई। दीदी। हाँ। हम दोनों का मकसद एक है। क्या? जिंग टपाक डम डम। मैं जल्दी जात हों। हाँ। हाँ, कैमरामैन, जल्दी फोकस करो। आई ली देख ले सिया। आय, मैं तो मोर लइका, मोर लइका, मोर लइका कहिके कहत हों। ये लइका मन तो मोरे बर गड्ढा खनत हे। आ ले ले रे रोगही रोगहा चंदा अंजोरी हो। आ ले ले घर में। आ ले ले। अगर मैं तोर खड़री निकाल के नहीं मार देंव, ते मोर नाम घला। आ गेन माँ। नहा के आ गे? हव माँ। त कइसे अब्बड़ टीम लगा दे चंदा? सुनत हस माँ? हाँ। ए दे गंगा जल में संघर गे रिहिस हवे न माँ? हाँ। त ओकरे साथ में गोठियात रहिन माँ। अई, त मैं तोला कथों चंदा। हाँ माँ। रात दिन गंगा जल, रात दिन संगी सहेली करत रहिबे चंदा, त ते घर के काम बूता ला कब सीखबे रे मोर लइका? ले न दई, का हो गे? अई, का होगे कहिके कथस बेटी? हाँ। बेटी के जात अस पर घर के धन अस चंदा। सुनत हस बेटी, ना तोला खाना बनाय ला आय, ना तोला चाय बनाय ला आय। कल चल के तोर ससुरार चल देबे, तोर सास ससुर मोला ताना झन मारिही कहिके बोल देथों चंदा। ले न दई, अब्बड़ घला कह देस माँ। अई, कइसे नइ कहूँ बेटी, बेटी के जात अस पर घर के धन अस चंदा। देख बेटी, मोर बात ला ते रिस झन लेबे चंदा। हाँ माँ। सुनत हस चंदा? हाँ माँ। मैं तोला एक ठन बात पूछहूँ त बेटी, साफ साफ जवाब देबे या। हाँ माँ। सुनत हस चंदा, तोर बाबूजी रायपुर शहर गे रिहिस ना, त 50,000 रुपया दे रिहिस। मैं बोलेंव चंदा, ये 50,000 रुपया ला जा बेटी, ते अलमारी में रख दे अइसे कहिके, वो पैसा ते कहाँ करे चंदा? माँ। हाँ। मैं तो 50,000 रुपया ला ओ अलमारी में रखे हों ना माँ। अलमारी में रखे? हाँ माँ। त मोला तो पैसा दिखत नइ हे बेटी। नइ दिखत हे? अई त। ते कइसे गोठियाथस माँ? मैं तो बहिरी के ला भीतरी, अउ भीतरी के ला बहिरी नइ करों, तेला तो जानतेच हस ना माँ। सुनत हस चंदा? हाँ माँ। देखो, शैम्पू साबुन निकालत निकालत कोई बेटी, ए जगह के ला ओ जगह, ओ जगह के ला ए जगह करे होबे त ते मोला बता दे चंदा। नहीं माँ, आज ले मैं छोटे के ले बड़े हो गे हों, अउ ते पैसा के बारे में पूछथस माँ। आज मैं वो पैसा के बारे में नइ जानों माँ। सुनत हस चंदा, मैं जानथों चंदा, मैं जानथों बेटी, आखिर ते मोर बर का हस रे मोर हीरा। सुनत हस चंदा, आखिर दिखा देस बेटी, आखिर दिखा देस चंदा, आखिर जता देस बेटी कि सौत के बेटी में ठगी में। वाह रे हरामखोर, मैं तोर अइसे का चीज के कमी करेंव चंदा? जइसन खाहूँ माँ केहेस वइसन खवाहूँ, जइसन पीहूँ माँ केहेस वइसन पियाहूँ। अउ ते कथस, ते कथस कि माँ मोला खाय ल दे ना, माँ मोला पिये ल दे के, गली में जाके गली में चारी करेस, नदिया में जाके नदिया में चारी करेस, कुआं बावली में जाके ते चारी करेस कि माँ मोला खाय ल दे, माँ मोला पिये ल दे के। हरामखोर। अरे मैं तो अपन के भविष्य ल बिगाड़ के तोर बर सोचेंव रे लइका, कि कल चल के मोर लोग लइका आ जाही, त माँ के मत करे, मौसी के मत करे करके, लेकिन तुम तो जियते जी दिखा देव कि सौत के बेटी में ठगी में। माँ। का होगे अंजोरी? चंदा काबर रोथे माँ? मैं तोला का बतावं अंजोरी? हाँ माँ। तोर बाबूजी रायपुर शहर गे रिहिस बेटा। हाँ माँ। त 50,000 रुपया दे रिहिस अंजोरी, 50,000 रुपया गा। मैं बोलेंव चंदा ला, चंदा, जा बेटी, ये 50,000 रुपया ला ते अलमारी में रख दे बेटी करके गा। हाँ माँ। लेकिन चंदा ला पूछों भी पैसा के बारे में, त चंदा कथे कि वो पैसा के बारे में मैं नहीं जानों कथे अंजोरी। सुनत हस बेटा, रही बात 1000-2000 के रतिस, त मैं तोर बाबूजी ला झुठला देतेंव कि ये ले वो ले खर्चा होगे अइसे कहिके बेटा। रही बात 50,000 रुपया के, एक बार जा बेटा, चंदा ला पूछ ले, आखिर वो पैसा ला करिस त। हाँ माँ। चंदा। हाँ भैया। मैं का सुनत हों मोर बहिनी? देख चंदा, आज तोला पैसा के जरूरत रहिस चंदा, आज ते मोला बोल रहे मोर बहिनी। मैं माँ ला मांग के पैसा ला दे दे रहितेंव चंदा, लेकिन ते पैसा ला काबर निकाले चंदा? भैया, आज ते का बोलत हस भैया? भैया। हाय चंदा। ते तो जानत हस ना भैया, आज तक ये जमीन में एक रुपया भी पड़े रहिथे, ओला मैं नइ उठावंव तेला भैया। हाँ चंदा, मैं जानत हों मोर बहिनी। चंदा, लेकिन आज माँ के कहना हे चंदा, तोला पैसा ला निकाले करके, ते पैसा ला दे दे ना मोर बहिनी। वाह भैया वाह, तोला मोर ऊपर अतका विश्वास नइ हे ना भैया, त मैं तोर पाँव पर के का चंदा, ते का बोलत हस मोर बहिनी? हाँ भैया। ते पैसा ला नइ निकाले करके कहत हस चंदा? हाँ भैया। वाह चंदा, मैं जानत हँव मोर बहिनी, पैसा ला तैं नइ निकाले हस चंदा। माँ। का होगे री? पैसा ला चंदा नइ निकालों करके कहत हे माँ। का बोले? पैसा ला चंदा नइ निकालों कहत हे? हाँ माँ। तोला कथों अंजोरी, पैसा ला चंदा नइ निकाले, त पैसा ला नहीं भैया, ले मत मारना माँ। आई, आई, आई। ते का मोला माँ, माँ कहत हस रे हरामखोर? मर गे तो माटी में घुसा के। ते मोला माँ कहत हस? खबरदार, खबरदार, तोर जबान से माँ के शब्द निकले ते। नहीं माँ। कान खोल के सुन ले रे हरामखोर। कान खोल के सुन ले चंदा, अगर तोर जबान से माँ के शब्द निकले ते हरामखोर, त देखबे मैं तो। अरे बाबू। हाँ बाबा। ए चंदा अंजोरी घर का आवाज मिलथे गा? आरो तो मिलत हे गा, जाके देखथन चा। चला जाके देखथन, पता कर लेथन का होथे। हाँ। अरे, ये उठा रे बाबू, ये हाथ पड़े हे ना। हो जा बेटी, चंदा। आ जा बेटी। अंजोरी। काय पटेल बाबा? काबर रोवत हो बेटा हो? पटेल बाबा, आज हमला माँ मार पीट के घर से निकालत हे पटेल बाबा। अइसे का बात बर बेटा? आज हमला 50,000 रुपया के चोरी के इल्जाम लगाथे, हमर पैसा ला नइ निकाले हन पटेल बाबा। ओहो, आज ओ नारी ला साल भर 6 महीना नइ होहे, तुंहर ऊपर 50,000 के इल्जाम लगाथे। घर में बइठे रथे, गांव में बसे रथे, दाई ददा हो, कोन लइका कइसे हे, कोन लइका कइसे हे, सियान मन वाकिफ रथे, पर आज तक के हमन तो तुंहर बारे में कहीं नइ जाने रे बेटा हो। तुंहर माँ घर में हवे? हाँ पटेल बाबा। ए सियान। आई, का होगे? ए लइका मन काबर रोथे महतारी? आई, त मोर घर, मोर लोग लइका, मोर लोग लइका हाँसे कि रोए, ते का होथस मोर घर में आके मोर लोग लइका के बारे में पूछ लिया। ए तोरे लइका ए दाई, ए गांव में एक सियान के नाते लइका मन रोवत हे, बिलगत हे, फड़फड़ावत हे, एकर कारण पूछत हूँ दाई। आई, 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 त मैं तोला कथों, ते हवे तोर घर के सियान, ये घर के तो मैं सियान, घर के पागा ला तो बांध नहीं सका, मोर घर में आके बड़ा पागल बांधा। ठिकाना में होश में हस। अरे काकर से किस टाइप के बात करे, तजुर्बा मालूम नहीं है। आई, त ते मोला सिखाबे, जा तोर घर में तोर भाई ला ते सिखा। तोर दाई बाप अइसने संस्कार दे हे का? ए, मोर दाई बाप ला एक शब्द मत बोल। मोर दाई बाप तोर घर करजा लागे का? तोर घर महिला खावत हे का? अरे, काकरो घर बेटी नहीं, काकरो घर बहू बन के आय, त बहू के का धर्म होथे, का फर्ज बनथे, एला मालूम नहीं है संस्कार। ते का मोला सिखाबे? तोर घर में जा, तोर भाई ला सिखा, मोला सिखाए के कोई जरूरत नहीं। ए, सियान, तैं का जानबे? ये लइका के दर्द ला, जब 9 महीना कोख में बोहे रथे, साल भर के दूध पिला रथे, अपन कोख से बच्चा ल जन्म दे रथे, तब समझथे। ओ दाई ददा वाला पूछ, ए लइका के मया का होथे? आई, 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 आई। अतना लइका मन बर मया हे ना? देखे चंडालिन हे गा, जब सियान के दशा में ए लइका मन के ए दुर्गति करत हे, तो ए गैरहाजिरी में का करनी दी? ए सियान, ए बाबू, हाँ। ए समाज के लायक में नहीं है, नहीं है गा। ना ए गांव के लायक में नहीं है। हाँ। आई, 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 आई। बड़ा हस समाज वाले, अइसा तो समाज का बना है, जो बड़ा समाज के नाम खात हस, हैं? समाज, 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 समाज के नाम हे खोखला। तो कलंक ला भी देखे नहीं हस त, समझे ना? एक गांव के रखे के काबिल बने हस। आज तोर देखी शिकायत काकरो बहू करही, काकरो बेटी करही, गांव बिगाड़बे, समाज ला बिगाड़बे। का समझ सत्या? अरे लइका हो, दाई का हाथ की बाप का हाथ, मैं जिंदा हूँ बेटा। अगर तुमला कुछ कहीं करही ना, मोर तक तो रिपोर्ट देहू, ओकर बाद एकर का दशा करथूं ना, मैं बताहूँ। चल, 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 मोर घर ले निकल। तोर घर के बात तोर हे बाबू, मोर घर के बात मोर हे। एकरे कारण वो दूसरा घर नहीं ठीक होबे, यहाँ आया, समझे? हाँ, त ते मोला सिखाबे। त मोला सिखाबे, मोर चल, मोर घर ले निकल। चल रे बाबू। नहीं समझे, तेला समझाथा। हाँ, समझा, कोई एकर तो आदते खराब हे गा। ए, झोटू। हाँ, सुने गा, सुने हो। मुंह बत्तीन घलो के हाँ, मोला मुंह बत्तीन कहाथा, जाना माना तोर चरित्र नहीं जानत। मैं हे जा, पार्टी बना रहा तुम, धागा करके। वाह। तो, तोला भाई, तोला। जब हमर सामने एक ज्यादा ते चुटुर चुटुर। चार झन सकेल रहेगा। चल, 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 निकल। जब समाज में तोर जैसा का करबो होइला हम। ए मोर घर आहस कि मैं तोर घर आहूँ? एकर मतलब का तोर चलही? ठीक हे, हम जात हन। त जाना क्या कहा? बताबो, समझे? चल, चल, चल। मुठा भर मार दे, बात का बे टिट, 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 टिट। अरे हरामखोर, मैं तोला देखथों, आए, बहरी के आदमी आके मोर ऊपर आवाज मारत हे, ते का खड़े खड़े का? नहीं माँ, नहीं माँ, नहीं माँ। माँ, आज ये तोला का होगे माँ? जेमे ते अति बड़े सजा ला देवत हस माँ। नहीं माँ। नहीं माँ। हरामखोर, रख दे रे या धरा। मैं तो तोला बने हे, आँखी नहीं दिखे, तो बने हे कहत रहेंव। लेकिन ते तो भाई गे, अंधरा के अंधरा। नहीं माँ। मया करतेंव चंदा गोरी, मया करतेंव। मैं तो खुद मोर लइका कहिके समझत रहेंव। गली में पाए, गली में चोरी करे, नदिया में जाके नदिया में चोरी करे, हैं? अउ ते मोला मया करते, तोरो समाज में तो फुट्टा की मैं। कान खोल के सुन ले रे खेबड़ी। नहीं माँ। ये घर में रहना ते 50,000 पैसा ला, 50,000। नहीं माँ। अगर 50,000 पैसा नहीं ला सके, तो भैया, उठ जा भैया। चंदा। हाँ भैया। आज तो लंबा हमार से चंदा। हाँ भैया। आज हमारा सहन नहीं हो सके मोर बहनी। सुनत हस चंदा? हाँ भैया। आज ते मोला सरपंच कका इहाँ ले चल चंदा। सरपंच कका? हाँ चंदा। अइसे सरपंच कका से का काम हे भैया? चंदा। आज तो छोटे भाई के शादी हो गे चंदा। आज सरपंच कका ला कबो दमाद करा फोन लगाही, दमाद नहीं। आज तोला गौना करके ले जाही। ले चल भैया। चल चंदा। चंदा। हाँ भैया। पहुंच गेन चंदा। हाँ भैया। सरपंच कका हवच गा? आवाज ह तो वइसे लगत हे, जोड़ी कस लगत हे, कोन हे जोड़ी? कका। का बात हे, तो रोए रोए कस आवाज लगत हे? मैं काला बतावँव कका, आज हमला माँ मार पीट के घर से निकालत हे कका। मार पीट के घर से निकालत हे? हाँ कका। अइसे का गलती काम करे बाबू, मार पीट के निकालत हे? आज हमला 50,000 रुपया के चोरी के इल्जाम लगात हे कका। हमन पइसा ला नइ निकाले हन सरपंच कका। 50,000 के चोरी के इल्जाम लगात हे, मार पीट के निकालत हे। हाँ कका। वाह भाई, अभी समझ में आइस मोर नानी बाबू।